वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आमालेकरांची विठू माऊली. रात्रंदिनी घेतला पावला निवसाला. टाळ घोषातून साध येते तुझी धावते वैष्णवाला दिशा. ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आमालेकरांची विठू माऊली.
श्री शांतादुर्गा विद्यालय दिवचल हांणी ही दिंडी सादर केल्या आनी आता उपरांत सेंट जॉन ऑफ द क्रॉस हायस्कूल सांखळे कुणबी नाच आनी गरबा सादर करता.
મદ મીઠી વાતે મારું મન મોહી ગયું. તારી મદ મીઠી વાતે મારું મન મોહી ગયું. હે તને જોયા કરું આજ હું નિરાતે મારું મન મોહી ગયું. તને જોયા કરું આજ હું નિરાતે મારું મન મોહી ગયું. હારે મને આજ શું થયું, હારે મને આજ શું થયું, હારે મને આજ શું થયું, હારે મને આજ શું થયું. હે તારી મદ મીઠી વાતે મારું મન મોહી ગયું. હે તને જોયા કરું આજ હું નિરાતે મારું મન મોહી ગયું. ગોરી રાધા ને કાળો ખાન ગરબે ઘૂમે ભૂલી ભાન. રાધાનું રૂપ છે કાનુડાની પ્રીત છે આંખો માંડીને જુએ ગામ. હે ગોરી રાધા ને કાળો ખાન ગરબે ઘૂમે ભૂલી ભાન. પશ્ચિમના રાધા રાણી પૂરવનો કાનુડો કેવી આ હંસલાની જોડ રે. નવરંગી રાતું મારું મેં ઝૂમે બેલડીને ખાટા મીઠા રે ના કોડ રે. રાધાનું તનડું નાચે મનડું નાચે કાનાની મોરલી ભૂલાવે જોને સૌના ભાન. કંગે કંગે જુવાન હૈયા રંગ જમાવે મન ગમતા. અરે ફેર ફરમતા ઘેર ઘુમંતા જો બનવંતા થન ગમતા. ચમ ચમ કરતા તારલિયાઈ નવલી રાતે ચમકંતા. અરે ખેલ કરંતા સહેલ કરંતા રાસ રમંતા ખેલંતા. दिंडी कुणबी नाच आणि गरबाच्या या सुंदर सादरीकरणा खातीर माणकुल्या भुरग्यांची तोखणाय आणि कार्यावळीचो समारोप राष्ट्रगानान करतात. बालभवनाचे विद्यार्थी राष्ट्रगान सादर करतात. सगळ्या कडेन मागता की राष्ट्रगानाच्या सन्मानात उबे रावचे. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे. गाहे तव जय गाता. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. बोलो भारत माता की वंदे.
So you just mentioned that you want to learn Python. So do not learn Python in manual way in 2025 because learning Python in manual way will take you like 6 months of your time. On top of that, you will be ultra non-productive in Python because when you use AI inside your Python, when you use AI tools to do your Python coding, you will be saving upwards of 95% of your time while you're coding, while you're debugging, while you're building web apps, and while you're scraping as well, right? So for tackling this same problem, we found like 10 useful tools for day-to-day Python development and Python work. So we have developed a program which is like absolutely beginner friendly. Even if you have zero knowledge in Python, you can join this program, and in 30 days you will be becoming pro of Python, that also using AI. You will be not becoming a Python developer, you will be becoming a 10x Python developer. And the best part, like we have democratized this program, so this 30-day program is just for ₹199. Can you believe that? उपरांत गोंय पुलिसेचे बँड राष्ट्रगान वाजयतले आनी उपरांत राष्ट्रीय सॅल्यूट दितले. सगळ्यां कडेन मागता की राष्ट्रध्वज आनी राष्ट्रगानाच्या सन्मानात उबे रावचे.